उज्जैन घूमे के दूसरा पार्ट हरे, भाग 2 हरे, जेमा आप मन ला मैं बताहूँ कि कतना खर्चा आइसे मोर घूमे में, लास्ट में बताहूँ। जय जोहार संगवारी हो, मैं प्रज्ञा ठाकुर और आप सभी के मोर यूट्यूब चैनल प्रज्ञा 1282 व्लॉग्स में स्वागत है। हमन गे रहेन उज्जैन घूमे बर। जी हाँ, हमन एक हफ्ता रुके हन अउ हमन कहाँ-कहाँ घूमेन, एमन ला तो आप मन ला पार्ट 1 में दिखा चुके हव और थोड़ा बहुत जो बचे हे तेला मैं पार्ट 2 में दिखाहूँ, मतलब जो कि है ये वीडियो में दिखाहूँ। अउ आप मन ला बताहूँ कि मोर लास्ट में ये वीडियो के कि कतका खर्चा आइसे हमन जत्ता घूमे हन। अउ मैं हा ये वीडियो ला एखर सेतिन बनात हव संगवारी हो कि कम बजट में गेन कि ज़्यादा बजट में, अउ कई झन मन ला जाए के शौक रहिथे लेकिन पैसा के वजह से नहीं जा पाए, तेखर सेतिन मैं वीडियो ला लास्ट तक बनाए हव, पार्ट 2 करके बनाए हव कि वो जो ला जाना रही ते मन जा सकथे, कम से कम बजट म जा सकथे। तेखर सेतिन अउ हमन ग्रुप म गे रहेन त अउ हमन ला बहुत कम पड़िसे पैसा। अउ हमन जहाँ रुके रहेन ना भवन धर्मशाला, उहाँ के रेट भी बहुत कम हे, त कोई भी जा सकथे संगवारी हो। ये वीडियो के लास्ट में मैं बताहूँ कि हमन ला कतका खर्चा आइस हावे। अउ मोर तो गला बैठ गे रिहिस, तेखर सेतिन उहाँ वीडियो ज़्यादा बना नहीं पाए हव, मोर आवाज़ ह निकलत नहीं रिहिस, अतका ज़्यादा खा डरे रहे हव मैं ह। उहाँ के ठंडा ठंडा हवा, उहाँ के प्यार मोला अतका मिल गे रिहिस कि मोर गला च बैठ गे रिहिस हे संगवारी हो। अरे संगवारी हो, उज्जैन के महाकालेश्वर मंदिर जेखर कॉरिडोर हरे, ओमे बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति बनाए रहिस हे संगवारी हो। इतना अच्छा रहिस हे, देखे के लायक रहिस हे। भगवान मन ह एती पूरा लाइटे लाइट पूरा, अउ अब्बड़ भीड़ रहिस हे, भक्तगण मन अब्बड़ आए रहिस हे, अउ अब्बड़ फोटो सेल्फी सब अब्बड़ लेवत रहिस हे। अउ हमर तो मोबाइल में स्टोरेज फुल हो जावत रहिस संगवारी हो, तेखर वजह से हम ज़्यादा फोटो नहीं बना पाए। अउ कुछ कुछ वीडियो मोर ह डिलीट घलो हो गे संगवारी हो, जो आप मन ला दिखाना रहिस पूरा। मैं उज्जैन के महाकालेश्वर मंदिर के अंदर के पूरा बनाए रहे हों तेनो ह। अउ ओखर बाद हमन दूसरा दिन चले गेन ओमकारेश्वर में। ये नदी हरे नर्मदा नदी, अउ इहाँ के एक कण म हेवे शंकर जी के शिवलिंग मिल जथे। अउ ओखर बाद हमन ओमकारेश्वर दर्शन करे के बाद निकल गेन ममकालेश्वर मंदिर के दर्शन करे। उहाँ ला दर्शन करके आन तन हमन ह पहुँच गेन जिहाँ रुके रहेन तेन भवन, अउ इहाँ ला बोलेन बाय बाय अउ निकल गेन हमन घर जाए बर संगवारी हो। ओखर बाद हमन ह उज्जैन ला बोलेन बाय बाय उज्जैन, अउ हमन बोरिया बिस्तर ला धर के निकल गेन उज्जैन रेलवे स्टेशन। इहाँ सबो झन के चलत रहिस हे कि का का ला अपन रखे हन, नहीं रखे हन। ओखर बाद मैं सबके बनाए लास्ट वाले वीडियो, सब झन करिस बाय बाय। अउ एमन गोठियात में अपन में बिजी रहिस हे, अउ मैं बोले उज्जैन ला बाय बाय उज्जैन। सबो झन के थोथना घलो उतर गे रहिस हे, काबर कि हमन होने वाला रहेन एमे ले सब झन अलग। देख लो सकल ला। हमन मन के जाए के टाइम में अतना अच्छा दोस्ती हो गिस के हमन मस्ती करे ला धर लेन। ओबे ट्रेन के गेट में हम जाके हवा खात रहे हन संगवारी हो, अउ इही हवा के चलते मोर गला बैठ गे रहिस हे। अउ हमन ट्रेन में मारेन आधा मारबे का बड़े की गीत, त हमन सब झन एक एक पैक मार लेन संगवारी हो। वैसन नोहे जस। ओखर बाद में करत रहे सब झन मस्ती, अउ एमन करत रहिस आराम। हमन सब झन थक गे रहे हन ट्रेन में, अउ एला एखर संग में मस्ती करत रहे, अउ मैं मस्ती करत करत बाहर के पूरा नजारा देखत रहे हूँ। मोला बहुत अच्छा लगत रहिस, अउ खिड़की में मैं लड़ के बैठे रहे हूँ ओखर संग संगवारी हो, काबर कि मोला देखना रहिस हे बाहर के नजारा। ओखर बाद दूसरा दिन रहिस हवय, का बोलथे, एकादशी, त एमन करिन हे बैठ के फरहार। एमन ह फरहार करत रहिस हे, अउ हमन ह मस्ती करत रहेन संगवारी हो। एती बर खिड़की के जो नजारा रहिस हे, इतना मस्त व्यू रहिस हे संगवारी हो, आप मन देखते हो त दिल खुश हो जतिस। पहाड़ वहाड़ का का बड़कन रहिस हे, पेड़ पौधा, अउ कुछ कुछ जगह तो कहीं कुछ बनत रहिस। ओखर बाद हमन ह घर जाए बर अपन बोरिया बिस्तर ला ऊपर रख लेन संगवारी। ओखर बाद हमन ला जाना रहिस हे अपन अपन घर। इही में ले सबके थोथना उतर गे रहिस हे संगवारी हो, काबर कि अब होने वाले रहेन अलग। ओखर बाद में बोलेन बाय बाय रायपुर, अउ निकल पड़ेन हमर घर बर। रेलवे स्टेशन के सामने हे उज्जैन में, अउ आप मन जाहू त उहाँ रुक भी सकथव, काबर कि वो कम म बम हे कि सकथे संगवारी हो, कम बजट म ज़्यादा फायदा मिल सकथे आपो मन ला। अब हर कोई के बजट नहीं रहे कि होटल म जाके रुके, लेकिन भवन म रुक के, धर्मशाला म रुक के, ये चीज हमन ह कर सकथन कि हमन घूम भी सकथन। त हमन घूमे हन, 3500 ही हमर खर्चा होइस हे, खाएन, बोजेन, घूमेन, फिरेन, अउ बहुत सारे मंदिर घूमे हन, उज्जैन में घूमेन, उज्जैन के आसपास म घूमे हन, ओमकारेश्वर, ममकालेश्वर सब घूमे हन, तभो ले ज़्यादा खर्चा नहीं होइस हे, 3500 ऐसे ट्रेन वगैरह सब करके। त आपो मन जाके घूम के आ सकथव, कम बजट म घूमे बर जा सकथव उज्जैन। अउ उज्जैन बस जाहू त ज़्यादा खर्चा नहीं पड़े। त अब मिलबो हमर दूसर ब्लॉग म। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सब्सक्राइब कर दू संगवारी हो, कैसे लागिस वीडियो ह तहू ला बताहू कमेंट।